बाबा की महिमा इतनी निराली है। आदरणीय जयदेव चाचा जी ने मुझे बताया, हम पढ़े, ये ऐसा दरबार है कि किसी को यहाँ अगर सर्पदंश होता है, सांप काटता है, तो बाबा के नीर पीने मात्र से उसका बिख उतर जाता है। तो बताइए कि इतनी निराली महिमा है बाबा की कि जो भी निसंतान दंपति हैं यहाँ आते हैं, उनको संतान सुख की प्राप्ति होती है। इस दरबार में जो भी आया है, आज तक कोई खाली नहीं गया है, जिसका उदाहरण इतने सारे लोग हैं। एक बार हमारे प्यारे बाबा के लिए जोरदार ताली बजाइए। और हम लोगों की तरफ, हम लोग जब चलते थे तो शुरुआत से पूर्वज से एक बड़े सुंदर गीत हमारे यहाँ की माताएं, बहनें, बुजुर्ग सब लोग गाते थे, उसको प्रस्तुत करता हूं आपके बीच। आई। अरे खेले रहिए, धूप रहिए, रोपे रहिए धान, मोने मोन विचार रहिए, मोने मोन विचार रहिए, अरे जय डूबे धाम। क्या बात है! बोल भैया राम राम, राम राम सीताराम। अरे बाबा हो बिराजे उरिया देश में। आई। क्या बात! खेले रहिए, धूप रहिए, रोप रहिए धान। बम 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 बम। खेले रहिए, धूप रहिए, रोप रहिए धान, मोने मोन विचार रहिए, मोने मोन विचार रहिए, जय बाई बाबा धाम। बोल भैया राम राम, राम राम, राम राम सीताराम। अरे भोला हो विराजे ओरिया देश में। अरे खेल रहिए, धूप रहिए, रोप रहिए धान। बम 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 बम। खेल रहिए, धूप रहिए, रोप रहिए धान, मोने मोन विचार रहिए, मोने मोन विचार रहिए, जय डूबे धाम। बोलो भैया राम राम, राम राम, राम राम सीताराम। अरे बाबा हो मेरा जने छैटा काय में। क्या बात! क्या बात! बोल प्रेम से दुबे बाबा की। जय हो! और की अरे बाबा हो विराजे उरिया देश में। अरे सोने के रानाव नबरिया कूटे के तरवा। बम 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 बम। सोने के रानाव नबरिया रूप के दरबार, भैरो लाला खे बनहारा, भैरो लाला खे बनहारा, बाबा उतारे पार। बोलो भैया राम राम, राम राम सीता राम। अरे जोगिया हो मेरा और देश में। क्या बात? क्या बात? जय हो। इसमें बड़ा प्यारा सा भाव है। एक भक्त कहता है बाबा से क्या कि आप तो सब जानते हैं, है ना? कैसे? देख तुझे सब है पता, सुनता है तू मन की सदा। देख तुझे सब है पता, सुनता है तू मन की सदा। बाबा क्या बात? मेरे नाथ तुझको बार बार आवाज मैं दूंगा, आवाज मैं दूंगा। चाहूंगा मैं तुझे साँझ सवेरे, कि मेरे बाबा मैं जब तक जिंदा रहूंगा तब तक आपको चाहूंगा, और मरने के बाद तो आपके पास ही रहूंगा। कैसे? कैसे? चाहूंगा मैं तुझे साँझ सवेरे, फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं ना दूंगा, आवाज मैं दूंगा। हेलो आई हो कथी के मंदिर वा शिव के कथी के केवार। बम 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 बम। कथी के मंदिर वा शिव के कथी के केवार। कोने मुख बैठल छथिन कोने मोहा बैसल छथिन भोला सरकार। बोल भैया राम राम, राम राम सीता राम। हर जुगिया हो विराजे झारखंड में। अरे पत्थर के मंदिरवा शिव के चंदन लागल के बाद, पत्थर के मंदिरवा शिव के चंदन लागल के बाद, पूरब मुहावा बैठल छथि, पूरब मुहावा बैठल छथि, डूबे सारा का। बोलो भैया राम राम, राम राम, राम राम सीता राम। अरे बाबा हो विराज और देश में। बाबा हो विराजे उरिया देश में। अरे बाबा हो विराजे।